मैथिली एक्सप्रेस की शानदार प्रस्तुति। डीजे राजा बड़ी घरदार चौक गे साइकिल वाली छोरी तो हो पंचर बना ले, गे साइकिल वाली छोरी तो हो पंचर बना ले। नया पोप छे हमर गे छोरी हवा डलवाले, नया पोप छे हमर गे छोरी हवा डलवाले। गे साइकिल वाली छोरी तो हो पंचर बना ले, गे साइकिल वाली छोरी तो हो पंचर बना ले। नया पोप छे हमर गे छोरी हवा डलवाले, नया पोप छे हमर गे छोरी हवा डलवाले। हम नया नया पोप नहे लगतो तारा खोत हे गे 6 इंची नंबर छे गे 3 इंची मोट हे गे मनीफ ने ते छोरी गे मुख्तार के पटाले, हे गे इम्ताज ने ते छोरी गे कादिर के सटाले। नया पोप छे हमर गे छोरी हवा डलवाले, नया पोप छे हमर गे छोरी हवा डलवाले। तोहर गजब कमर नहीं है तो गे असर, तोहर गजब कमर नहीं है तो गे असर। हे गे बिया के गे यूसुफ खान तोरो ले तो गे खबर, हे गे धतकल छो जवानी छोरी एकरा ठंडा ले, हे गे लहकल छो जवानी छोरी एकरा ठंडा ले। नया पोप छे हमर गे छोरी हवा डलवाले, नया पोप छे हमर गे छोरी हवा डलवाले। सोलिम के सजाब तोरा दे छो खूबे साथ, तोहर सोलिम के सजाब तोरा दे छो खूबे साथ। हे गे गहूं खेत के छोड़ के छोरी मकई खेत के करे छी बर्बाद। हे गे अगला ने ते यूसुफ खान से पिछला बना ले, हे गे पिछला ने ते यूसुफ खान से अगला बना ले। नया पोप छे हमर गे छोरी हवा डलवाले, नया पोप छे हमर गे छोरी हवा डलवाले। खुशी रिकॉर्डिंग स्टूडियो बलुआहा।